रुद्राय च रुद्राय च रुद्राय च रुद्राय च रुद्राय च रुद्राय रुद्राय च नमो नमश्च रुद्राय रुद्राय च नमः भवाय च रुद्राय रुद्राय च भवाय भवाय च रुद्राय शर्वाय च नमो नमः शर्वाय च शर्वाय नमो नमः शर्वाय च नमो नमश्च रुद्राय रुद्राय च नमः पशुपतये च सर्वाय सर्वाय च पशुपतये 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 च पशुपतये च पशुपतये च पशुपतये च पशुपतये पशुपतये च नमो नमश्च पशुपतये पशुपतये च नमः पशुपतय इति पशुपतये नमो नमश्च च नमो नीलग्रीवाय नीलग्रीवाय नमश्च च नमो नीलग्रीवाय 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 नमो नमो नीलग्रीवाय च नीलग्रीवाय नमो नमो नीलग्रीवाय च नीलग्रीवाय च नीलग्रीवाय नीलग्रीवाय च सिद्धिकण्ठाय सिद्धिकण्ठाय च नीलग्रीवाय नीलग्रीवाय च सिद्धिकण्ठाय नीलग्रीवाय नीलग्रीवाय सिद्धिकण्ठाय सिद्धिकण्ठाय च सिद्धिकण्ठाय च सिद्धिकण्ठाय च सिद्धिकण्ठाय च सिद्धिकण्ठाय च सिद्धिकण्ठाय सिद्धिकण्ठाय च नमो नमश्च सिद्धिकण्ठाय च नमः कपर्दिने कपर्दिने नमश्च च नमः कपर्दिने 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 नमो नमः कपर्दिने च कपर्दिने नमो नमः कपर्दिने च कपर्दिने कपर्दिने च व्युक्तकेशाय व्युक्तकेशाय च कपर्दिने कपर्दिने च व्युक्तकेशाय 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 च व्युक्तकेशाय च व्युक्तकेशाय च व्युक्तकेशाय च व्युक्तकेशाय व्युक्तकेशाय च नमो नमश्च व्युक्तकेशाय व्युक्तकेशाय च नमः व्युक्तकेशाय व्युक्तकेशाय नमो नमश्च च नमः सहस्राक्षाय सहस्राक्षाय नमश्च च सहस्राक्षाय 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 नमो नमः सहस्राक्षाय च सहस्राक्षाय सहस्राक्षाय च सहस्राक्षाय च सहस्राक्षाय सहस्राक्ष शतधन्वने शतधन्वने च सहस्राक्षाय स्राक्षाय च शतधन्वने सहस्राक्षाय सहस्राक्षाय च शतधन्वने शतधन्वने च शतधन्वने च शतधन्वने च शतधन्वने च नमो नमश्च शतधन्वने शतधन्वने च शतधन्वन इति शतधन्वने नमो नमश्च च नमो गिरिशाय गिरिशाय नमश्च च नमो गिरिशाय नमो गिरिशाय गिरिशाय नमो नमो गिरिशाय च गिरिशाय नमो गिरिशाय च गिरिशाय गिरिशाय च शिपिविष्टाय शिपिविष्टाय च गिरिशाय गिरिशाय च शिपिविष्टाय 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 च शिपिविष्टाय च गिरिशाय च शिपिविष्टाय च शिपिविष्टाय च शिपिविष्टाय शिपिविष्टाय च नमो नमश्च शिपिविष्टाय शिपिविष्टाय च नमः शिपिविष्टायेति शिपिविष्टाय नमो नमश्च च नमो मेढस्तमाय मेढस्तमाय नमश्च च नमो मेढस्तमाय नमो मेढुष्टमाय मेढुष्टमाय नमो नमो
च मेढष्टमाय नमो नमो मेढष्टमाय च मेढष्टमाय च मेढष्टमाय मेढष्टमाय चेषुमत इषुमते च मेढष्टमाय मेढष्टमाय चेषुमते मेढष्टमायेति मेढुः तमाया इषुमत इषुमते च चेषुमते च चेषुमते च चेषुमते च सुमते मते च नमो नमस्तमाये सुमते च नमः समत इति सुमते नमो नमश्च च नमो ह्रस्वाय ह्रस्वाय च नमो ह्रस्वाय क्रस्वाय क्रस्वाय नमो नमो क्रस्वाय च क्रस्वाय नमो नमो क्रस्वाय च ह्रस्वाय च ह्रस्वाय ह्रस्वाय च वामनाय वामय च ह्रस्वाय वामनाय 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 च वामनाय च वामनाय च वामनाय च वामनाय च वामनाय वामनाय च नमो नमश्च वामनाय वामनाय च नमः नमो नमश्च च नमो बृहते बृहते नमश्च च नमो बृहते नमो बृहते बृहते नमो नमो बृहते च बृहते नमो बृहते च बृहते बृहते च वर्षीयसे वर्षीयसे च बृहते बृहते च वर्षीयसे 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 च वर्षीयसे च यशे च वर्षीयसे च वर्षीयसे च वर्षीयसे वर्षीयसे च नमो नमश्च वर्षीयसे वर्षीयसे च नमः नमो नमश्च च नमो वृद्धाय वृद्धाय नमश्च च नमो वृद्धाय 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 नमो नमो वृद्धाय च वृद्धाय नमो नमो वृद्धाय च वृद्धाय च वृद्धाय वृद्धाय च समृद्धने समृद्धने च वृद्धाय च समृद्धने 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 च समृद्धने च समृद्धने च समृद्धने च समृद्धने च समृद्धने समृद्धने च नमो समृद्धने समृद्धने च नमः समृद्धने च समृद्धने नमश्च च नमो अग्र्याय अग्र्याय नमश्च च नमो अग्र्याय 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 नमो नमो अग्र्याय च अग्र्याय नमो नमो अग्र्याय च अग्र्याय च अग्र्याय अग्र्याय च प्रथमाय प्रथमाय च अग्र्याय अग्र्याय च प्रथमाय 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 च प्रथमाय च प्रथमाय च प्रथमाय च प्रथमाय प्रथमाय च नमो नमश्च प्रथमाय प्रथमाय च नमः नमो नमश्च च नम आशव आशवे नमश्च च नम आशवे आशव आशवे नमो नम आशवे च चाशवे नमो नम आशवे च आशवे च चाशव आशवे च जिराय जिराय चाशव आशवे च जिराय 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 च जिराय च जिराय च जिराय च जिराय च जिराय जिराय च नमो नमश्च जिराय जिराय च नमः शीघ्रियाय नमश्च नमः शीघ्रियाय नमः शीघ्रियाय शीघ्रियाय नमो नमः शीघ्रियाय च शीघ्रियाय नमो नमः शीघ्रियाय च शीघ्रियाय च शीघ्रियाय शीघ्रियाय च शीघ्रियाय शीघ्रियाय च
शीघ्रियाय शीघ्रियाय च शीघ्र्याय शीभ्याय शीभ्याय च शीभ्याय च शीभ्याय च शीभ्याय च शीघ्र्याय शीघ्र्याय च नमो नमश्च शीघ्र्याय शीघ्र्याय च नमः नमो नमश्च च नम ऊर्म्यायोर्म्याय नमश्च च नम ऊर्म्याय ऊर्म्यायोर्म्याय नमो नम ऊर्म्याय च चोर्म्याय वस्वन्याय वस्वन्याय ऊर्म्याय च वस्वन्याय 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 च वस्वन्याय च वस्वन्याय च वस्वन्याय च वस्वन्याय च वस्वन्याय वस्वन्याय च नमो नमस्यावस्वन्याय वस्वन्याय च नमः अवस्वन्याय वस्वन्याय नमश्च च नम्याय च स्रोतस्याय नमश्च च नमः स्रोतस्याय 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 नमो नमः स्रोतस्याय च स्रोतस्याय नमो नमः स्रोतस्याय च स्रोतस्याय च स्रोतस्याय स्रोतस्याय च दीप्याय दीप्याय च स्रोतस्याय स्रोतस्याय च दीप्याय द्वीप्याय द्वीप्याय च द्वीप्याय च द्वीप्याय च द्वीप्याय च द्वीप्याय द्वीप्याय च पार्वती पतये हर हर महादेव हर द्वीप्याय च द्वीप्याय च द्वीप्याय द्वीप्याय च पार्वती पतये हर हर महादेव हर द्वीप्याय च द्वीप्याय च द्वीप्याय द्वीप्याय च पार्वती पतये हर हर स्वाहा महादेव स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ॐ नमो भगवते श्रीराजमातङ्गीश्वरी सर्वधर्मनोहारिणी सर्वमुखरजनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्वशङ्करी सर्वलोकशङ्करी अभीष्टं मे सर्वधर्मं मे शमानः स्वाहा सौ क्लीं ऐं ह्रीं ऐं स्वाहा ओम क्लीं सौः नमो भगवते श्रीनाथमातङ्गीश्वरी सर्वधर्मनोहारिणी सर्वमुखरजनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्वशङ्करी सर्वलोकशङ्करी अभीष्टं मे सर्वधर्मं मे शमानः स्वाहा सौ क्लीं ऐं ह्रीं ऐं स्वाहा क्लीं सौः नमो भगवते श्रीराधमातङ्गीश्वरी सर्वधर्मनोहारिणी सर्वमुखरजनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्वशङ्करी सर्वलोकशङ्करी अभीष्टं मे सर्वधर्मं मे शमानः स्वाहा सौ क्लीं ऐं ह्रीं ऐं स्वाहा नमो भगवते श्रीनाथमातङ्गीश्वरी सर्वधर्मनोहारिणी सर्वमुखरजनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्वशङ्करी सर्वलोकशङ्करी अभीष्टं मे सर्वधर्मं मे शमानः स्वाहा सौ क्लीं ऐं ह्रीं ऐं स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः नमो भगवते श्रीनाथमातङ्गीश्वरी सर्वधर्मनोहारिणी सर्वमुखरजनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्वशङ्करी सर्वलोकशङ्करी अभीष्टं मे सर्वधर्मं मे शमानः स्वाहा सौ क्लीं ऐं ह्रीं ऐं स्वाहा नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्रमन्यव उतो दैशवे नमः नमस्ते अस्तु तन्मने बाहुभ्यामुदते नमः स्वाहा स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः नमो भगवते श्रीराधमातङ्गीश्वरी सर्वधर्मनोहारिणी सर्वमुखरजनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वसत्त्वशङ्करी सर्वलोकशङ्करी नमस्ते अभीष्टं मे सर्वधर्मं मे शमानः स्वाहा सौ क्लीं ऐं ह्रीं ऐं स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः नमो भगवते श्रीराधमातङ्गीश्वरी सर्वधर्मनोहारिणी सर्वमुखरजनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्वशङ्करी सर्वलोकशङ्करी अभीष्टं मे सर्वधर्मं मे शमानः गिरचन्द्रहस्तेन वर्षस्तवे शिवाङ्गर्त्रताङ्गुरमाङ्गुरपुरुषं नमो भगवते श्रीनाथमातङ्गीश्वरी सर्वधर्मनोहारिणी सर्वमुखरजनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी प्रथमो देव्या विषगो अहेगुश्च सर्वाञ्जभयं गिरचन्द्रहस्तेन स्वाहा सत्पतिनीलग्रीव विलाहितः उतैनं गोपादृशन्नदृशन्नुदहार्यः उतैनं विश्वाभूतानतिदृष्ट्वा मृणयाति न स्वाहा नमो
अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुषे अथो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमस्वाहा प्रपञ्चतन्मनस्तमभयोरात्रियोज्यां याश्च ते हस्तैषवः पराता भगवो वपस्वाहा धनस्त्वगो सहस्राक्षशते सुधेन शेरशल्याना मुखा शिवो न सुमना भवस्वाहा नित्यन्दनः कपर्दिनावशल्यो बाणवागूता अने सन्नस्येष वाग्वनस्य न शङ्कति स्वाहा धर्मेढष्टमहस्ते बभूवते धनुहोदयास्मान् विश्वदस्त्वमयक्ष्मया परिभुजस्वाहा हस्ते अस्त्वायदायानातदाय धृष्णवे पाभ्यामुददे नमो बाहुभ्यां तव तन्मने स्वाहा मनो हेतरस्मान् वृणत्वविश्वतः अथो यशुधिस्तवारे नमस्ते स्तवगमन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिगाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय श्रीमन्महादेवाय नमः स्वाहा नमो हिरण्यवाहवे सेनान्यदशाञ्जपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्पेञ्जराय तुषेवाय कालाग्निरुद्राय नमो पप्लशाय विव्याधिनानां पतये नमो नमो हरिकेशाय उपवेतने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय ततये नमो नमो वृक्षे पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमो रोहिताय नमो पप्लशाय विव्याधिनानां पतये नमो नमो वाजवस्त्राय औषधीनां पतये नमो नमः श्वेतकोशाय क्रन्दये देवतीनां पतये नमो नमः कृष्णवेदाय धावते सत्त्वनां पतये नमः स्वाहा सहमानाय व्याजन आव्याधिनीनां पतये नमो नमः कगवाय न शङ्गिने स्तेनानां पतये नमो नमो न शङ्गिन तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्तायूनां पतये नमो नमो न चेरवे परचरायारण्यानां पतये नमो नमः स्पृगाभिभ्योदिगागुंसभ्योमुष्टतां पतये नमो नमो सिंहभ्यो नक्तञ्जरभ्यः प्रकुण्डानां पतये नमो नमः पुष्टीशने गिरिचराय कुलञ्चानां पतये नमो नमः इषमभ्यो तन्वाविभ्यश्च वो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिददानेभ्यश्च वो नमो नमः आयुच्छभ्यो विसृजभ्यश्च वो नमो नमोऽस्येभ्यो विद्युद्भ्यश्च वो नमो नमः पतयेभ्यश्च यानेभ्यश्च वो नमो नमः स्वपभ्यो जाग्रभ्यश्च वो नमो नमस्तिष्ठभ्यो दावभ्यश्च वो नमो नमः स्वभावदिभ्यश्च वो नमो नमः अश्वेभ्यो स्वपदिभ्यश्च वो नमः स्वाहा नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च चितकण्ठाय च नमः कपर्दिने च युक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च नमो गिरिशाय च विपिष्टाय च नमो मेदुष्टमाय च शमते च नमो हर्स्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षी नमो वृद्धाय च संवृद्धने च नमो अग्र्याय च